हमारे परशुराम महाराजेन वचन दिनो। हा। परशुराम महाराजेन वचन दिनो। हा। परशुराम महाराजेन जेता भाया वचन दिनो। दिनो, दिनो। जुई सामकी देर। हा। जुई सामकी देर। देर। पण जेता भायाच का दिनो? का दिनो? असो एक बेटा जन्मेन आय। हा। असो एक बेटा जन्मेन आय। आय, आय। जेरो, हा, जेरो कदो जन्मो जन्मी नाम रिये। रिये, रिये। वो जेता भायारे वचनेती, हा, रामराव महाराज जन्मेन आयो। आयो। ओतरातीच कोनी। हा। फुलसिंग नायक, हा, फुलसिंग नायक उमरीगडेर वारी करतो तो। हा। वदन सुद्धा मारो जेता भाया फुलसिंग नायकेन आशीर्वाद दिनो। दिनो। आणि वो आशीर्वाद दिनो। हा। कारण हाजू आणि राजू जन्मेन आय। आय। आणि वोरे माईती जन वसंतराव नाईक केरेचा। केरेचा। वसंतराव नाईक जना दिल्लीर माई गो महाराज। हा। जना, हा, ओर बेन खाली गळो पकडन रोयती गज। रोयती, रोयती। एदरो काम छ खाली रोयेरो। हा। रोई, वकील विरेणा करन रोई। रोई। आणि वो दन ठाम विश्वास लेंदो, एक दन वकील बनन आयु। जना तार मुंडो जना तारे मुंडो देखून तारे घरेन आयु। हा, जतलगू मुंडो कोनी देखू कला। वन बाप कच। हा। वन बाप कच। कच। आणि आपण, हा, बापेन काही समजानी। हा। अबेर हातक जर दिटेनी। हा। मग तो कुचुनी। हा। संगीताबाईनी बापच पैदा किदो। हा बा। संगीताबाईनी, हा बा, बापच पैदा किदो। हा। थोडाई बिगर बापेर छु। हा बनी। हो। हा बा। उ काई बिगर बापेर छ काई? मग काई केरो छु काई? ओरी कलम लगाए लोगो बाप छ। बाप छ। कारण स्टेजर ऊपर अतरी मनक्या बेटी जर स्टेजर ऊपर फॅशन झील करीच महाराज। कोनी घडाया जको बापच छ। मनी घडाया जको मारो बाप छ। छ, छ। आणि वो बापेरे पाई कदो दुनिया दिटे छ रे, हा, वो बापेन मत भुला। हा। कलम लगाया बाप छ। बाप छ। आज जर आपण खेतेर माई आज सरकी लगा मेलेचा। हा बा। सरकी लगा मेलेचा। हा, बुंडा बुंडा रू जमा करेवाळ याडी छ। ढग ले जान फेकेवाळो तू छी। बाप छ। हा। ओतरातीच कोनी। हा बा। आज याडी कृषी खातेर माई जाता औषध लाय काई? मरगी रे, मरगी। 6 मिना, 3 मिना रू वेणी पण काई कोनी आये दिनो झाले। निंदा काढन, काढन, काढन मरेरो काम एरोच। हा। पण शेवटी, हा, वर ऊपर काही लागिये, काही न लागिये, लायावाळो बाप छ। ड्रावरे कन बेसन ले जान फेकेवाळो रू तू छी। बा, म छु रे। हा। म छु करन केरो छु। आणि वो बापेर ताकद छ। कारण वो बापेर माई किंमत छ। हा, बरोबर। अतरातीच कोनी जर महाराज, हा, जना हमारे केने सितळ्या मुडेर मारे सारू के, हा, वो सितळ्या मुडेर मारन मारना के, मारना के जना सेवा भाया केरो। हा। सोजणा बाई रे, दिठे तो काई रे, मारो सितळ्या बाई निघालो बायरा। केरी सितळ्या बाई। वा। ए वकील बाई रे, सोजणा बाई रे, मारो सितळ्या बाई निघालो बायरा। ए सोजणा बाई रे। वा, वरच्या। कारण चालू कार्यक्रम ऊपर, हा, श्री माननीय हमारे भाई, हा, सुरेश तुकाराम राठोड। हा, गोर सैनार अध्यक्ष। गोर संदेश सुरेश राठोड, ये हमारे चिरंजीवी सामती 51 रुपया भेट रे, भेट रे बद्दल धन्यवाद। पदवी लागेनी का हमारे छोरा? हा। पदवी तमेन लागत, ओळखत्या बाहेर। का केरो छु? अरे, जना सेवा भाया केरो छ, हा, सेवा भाया भुको बेटो छ। हा। सेवा भाया, हा, भुको बेटो छ। बेटो छ। दनरोज सितळ्यार हातेर बाटी खाव। हा। दनरोज सितळ्या बाटी करन तो खाव। पण वो दन सितळ्या लोक मारन घाल्याय। आणि तार सितळ्या को काई थंडेगार वेगे? जना एकेला रे कांग दिने, अब कु काई थंडेगार वेगे सितळ्या। तार केड़ो काई दिना। आप देख नी बाई आहे, बाई कतरा पिसे। लिस्टेप देरे, लिस्टेप। हा। लिस्टेप देरे मको। हा। बेटोच वही भी आराम करोच। लिस्टे वाली फररेच। जरा फरतो तो लिस्टे वाला कीडी आवस टांगे। फरक काई मत के बाप। हा। टेन्शन मतलब पिसा कोनी मांग रे, वो, हा, केअर कर। हा। वो दे मत दे गरज छे। हा। महाराजेर सोनिया गांधी आकड सासू। पिसा, पिसा, पिसा करेन काई करे वाचा? हा, हे पैसा। हे पैसा। तुझे कमाऊं कैसा? हे पैसा। हा? मरने के बाद ले जाऊं कैसा? हा। हे पैसा। हे पैसा। तुझे कमाऊं कैसा? बन जा मेरा नामदेव महाराज जैसा। रात रे the, दिन रे द, कुणीतरी छिलर छालर मोजारोजी करन चारीस घर भागरोच। मग काई पिसारो झाड छे, हा। पण ई समाजेरो आशीर्वाद झाड छे, हमार ATMC मध्यवर्ती बँक। ही गोरमाटी समाज, हा। मग कुचुनी। वा। कुणसे बापदादार पुण्याई छको रे मामा। छको। केर पुण्याई छको। भलो भलो चोणा पेरन फरगो देश। गोरमाटीर तांडान तांड। हा। काल परम एके तांडेर माई गो म, वोता आपण गोरमाटीर मन संस्कृती लाभी। आणि काही काही महाराज तांडामा कुटा खालेनी डिग्याय, पण केनी केच कोणती हम। हा? आतेती, हाव, हिपनाळी तांडेती गाडी रेडिंग चालू किदो। हाव। जेन ढोलीपाड तांडो कच। हा, बरं, ढोलीपाडा। गुजरातेर बाउंड्री उपर तांडो छ, 3000 घरेर वस्ती छ। वस्ती छ। वोतेती गुजरात 40 किलोमीटर छ, हिपनाळी तांडेती वोते लगू जायेन 618 किलोमीटर आहे। महाराजेर कतमा भरागो गाडी चला चला। आणि वो तांडेरे माई वोतेरी बाई मनक्या, हाव, कार्यक्रम करन होटो आव जत लगू। हाव। एकही बाई मनक्यार मुंडो कोनी दिखायो, विचार करा आपण। हाव। उंदरो, हा, मुंडो कोनी दिखायो। दिखायो। का कोनी दिखायो? हा। कोई घरेम कोनी घाल दिने बाई मनक्यानो। हा। पण वोतेरी बाई मनक्या हमार गोरमाटीर जून संस्कृती जे सव्वा सव्वा हातेरो घुंगटो काढमेली। काढमेली। सव्वा सव्वा हातेरो, हा, म्हणे, घुंगटो काढमेली। हा। कमीत कमी 60-70 वर्षे डोकरीरो मुंडो दिखाय वी हमेन। हा। पण वोतेर एक छोरीरो मुंडो कोनी दिखायो, 3-4 घंटा कार्यक्रम करेर बाद। अब कसे घुंगटा रेगेस महाराज? अब अब, हा, अब काई बोडीच काई? हा। अब केणु कोनी? बोडी। अब ई बोडीच। तू बोडीर वातच मत काढ, मार जीव सारी गदगद करस। मत, मत। हा। अबेर बोडीन जनार बोडीन फरक को। हा। मार धर्मणी याडी। हा। जेन केरे छा नी। हा म्हणे। जेन हुनकी याडी। हा। ये मर्यादे मालकेर धाकेम रिदी। रिदी, रिदी। मर्यादेम रिदी, मालकेर धाकेम रिदी। रिदी। रिदी करन संसारेर कदो किंमत कळी। हा। आपण बोडी। हा। आटदार वेजे। हा, कन्ना खोडी वाट नाकच को पत्तो लागे दे। ए, हा। तेर छे मको, कळे मत घाल तू। आता कोण केरोच? आता एक विचार छ पण अब मत बरबादी किया ना। तारो बटगा हमा फेकू केरोची काय? जेने करताळी। वा। कोनी सुशेला बोडी कोनी केरो मग? सुशेला बोडी। एखाद बी तो एक कळे गाव जाय। सुशेला बोडी हम रोपोर बी एक बाबू। हा। का केरो छू? का? लारे संस्कृती जतन किदे, किदे। जतन किदे करन वो लोक आज भी कधीतरी किमतेर माई छ। छ, छ। अन आजेर जर दिटे नी महाराज, हा, आपण काही घरेर माई देखरे तर चार चार बेटा रेर बाद। हा, चार चार बेटा रेर बाद। याडी बापेर माई दैनाच दैना। दैना, दैना, बाप जंगलेर माई झडी पाणी फळ चरारोच। कुणसो भजन सांभळेवा? हावनी। कुणसे भजनेती आपण उद्धार वेवाळो? महाराज आज भजन कररोच, ओडी फुफा बळद चरारोच, खेत बेजारी काम भगारोच। ए, हा? तार काका सोबत काही मत बोलू को। तार काकार बाप काही छे, काही दोई बाप खेत। यही लोकून मालम छ। हा। यही आतेर लोकून मालम छ। हा। वेला किदो यू, भावटी किदो यू, 2004 वात सेन मालम छ, मार बाप मरगो केन लोक गोळा हुए ते। हा। दिवशी तांडेर ऊपर। हा। माटी मरगो नांदेर लारेज केन गोळा हुए ते। हुए ते। 2004 ती आजही लोक महाराज। हा। काही किदे हम दोई भाई। हावनी। अन आज भी कजो कोण। ओंदुरो आशीर्वाद सगळं देश फररो छु। कॅप्सूल अंगूर खरारोच फुफाना आप महाराज। का रे? कॅप्सूल अंगूर। काही खोडी बाटी खाय दे। हा। पण कधीतरी सुकेती देखा। हा। तो गत कशी वरीच महाराज। बस। तम हमेन सेन मालम छ। हा। तम हमेन हा। सेन मालम छ। छ। जे घरे माई याडी। सेवा, सेवा। जीवता प्रेम चला नका। याडी लार हाकार। हा, बेटा आंग। बेटा आंग। हा। बाप लार हाकार। हा। बेटा आंग। आंग। मत रे। मत रे, मत भोजिया, मत, मत। और करे मत ला बेटा। हा, मत ला का तो ज्यादा लाओ। हा, बनी। कारण श्री माननीय हमारे मोठे बापू पोमा गेमा राठोड उंदुरे सामती 51 रुपया भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद। काय करू ना, ही कधीतरी कळकळेती सांभळो। हा, बा। ही वात कळकळेती सांभळो। सांभळो। याडी बाप जीवते र जना किदे चाळा नखरा। नखरा। मर जाव जना। हा। मार बाप तो नू र। मार बाप हनू र। मार बाप हनू र। कतीच काही छे र, मर जायर बाद किंमत कळरीच तमने र। पण जोडीती बकरा। हा, दाढी वाळो। मनको, हा। जीवतापणे 50 रुपया कने 90 पर आई। हा। डोकरा जर पितो येईल। हा। 90 पर आई। 90। मर जाव जना भारी चान कर। 90 च तोन काही मालम महाराज। कारण चालू कार्यक्रम में श्री माननीय हमारे मामा श्री बळीराम जानू जाधव, रेवाळे पळशी तांडा, मामा सामती 51 रुपया भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद। वा, वा। का केरो छू महाराज? जना खातो तो, हा, म्हणजे जना खातो तो जना खराई नी। खराई। जना पीतो तो जना पराई नी। पराई नी। पण बारीक जाण कर। हा, बा। मारा तो, मारा तो, मारा तो। दारू पीतो तो। माटी तो। अन वो दारू मेलो कच। हा, बा। भाटा दारू पिये काई बात? भाटा दारू पिये। भाटा दारू पिये। पण मनक्या कसे पिये? मोंडू बीडी देनी बडा जीवतेपणे। हा, बा। पतो सिगरेट चढाव। चढाव। वो तो सिगरेट चढाव। चढाव। चढान फायदो छे। हा। कळजो खरान फायदो छे। छे। जीवतापणे काहीतरी करो रे, काहीतरी करो। करो। पण तम हमार तारू काई किदे छो? काई? तमार हमार तारू काई किदे? काई किदे? कुंदा खोदे, भाटा पाडे, झाडे रांजण। वा, वा। वा, वा। बदले जावा। हा, हा। ए, ए, ए। हा। ये सुंडे ती वो सुंडे। ये जो तिन्ही नंबर लो तो फट, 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 फट। नंबर लो तो। 8412। आगनेर गादी लिदो। लिदो। चारी वडी ती अंगार लिदो। केणु कोनी? हा, फाटली धोती पेर रोज बा। ये यूट्यूब तो हमार थोडा नवीन थोडा भलाई को तो मार कोई केस कर लेंगे। हा, हा। कई तेरवी खाया म बेटी जमाईर घर। हा, बोली। कई तेरवी? हा, कतराक भजन बोलिया है को। बेटी जमाईर घर जान भजन बोलिया है म। बोलिया है। चार चार बेटा रेन। रेन। बेटी जमाई मातो कडान, बेटी जमाई बापेर तेरवी कर रेच। कर रेच। पण तू आपण वैधावेन काई कामेर छ? काई कामेर छ? औलाद काई कामेर छ? काई कामेर छ? आणि ये औलादेन तम आम कसो कोण? हा, हा। ओर सारू काई करायचं, शेवटी औलाद काई करेल महाराज? काई? हा, उंदरोज। वो काहीतरी अपोजिट छ मारू पर मन दिखारोच। पण तार विषय काई के तो ऊच बोलू छू। पण होते ते डिस्टर्ब मत कर। बरंच दाढी रे। और काही लागच ई कर। और ऊपर बोली हूँ मैं, पण डिस्टर्ब मत कर। परिसरेरो मनक्या छू, म काई दुरेरो कोनी। मुद्दाम पिसा सारू कोनी आहे ना, दिने तो चालच। और काई मुंगरी लेरोच काई हो। पण मन डिस्टर्बेशन बने, असरच। हा। मग काही बोलायचं तो ऊक ऊच बोली, हा। तुझं कोण सार। हा।